सत प्रकृतिक, सत गही डहरे नू एकता खतरी नम्है दादा चितरंजन उराँव धर्म गुरु गही रूप नू इन्ना गोट्टे राजी नू कुद्दा कुद्दा धर्मन जगाबालदस। जय चाला। जय चाला। तो एम इन्ना गराडी, हंडरा, लोहरदगा की धरती नू इन्ना एम पहान बाबा, असन नाम हिके निंग्है पहान बाबा? हुलास। आय? हुलास, हुलास। हुलास पहान। हुलास पहान बाबस गही अगुवाई नू एम चाला कुबी अम्मे होआ गे बरचका दम। जय चाला आयो। एम्है, एम्है चाला कुबी बरार की अम्मे होना पत्तर के और चाला कुबिन ती डबनी चिवां ती एमा गे महान काम नना गे आशीर्वाद चिके। एम्है पूजा पत्तर के एम अम्मे चिआ लगदम, अम्मे चिना पत्तर के आशीर्वाद चिके। दोनों धरम आयोगर गे बढ़िया से धरम गही नलख नना गे आशीर्वाद चिके। हे चाला आयो, हे सत धर्मे, एम सिंदरी चिआ लगदम। अक्कुन पहान बाबस गही अगुवाई नू पूँप चिआ लगदम। एम्है पूजन पत्तर की आशीर्वाद चिके। हे चाला आयो, हे सत धर्मे, एम तीखिल चिआ लगदम। जो भी इन्ना प्रोग्राम नना नू खर्चा मनो, 1000 गुना वृद्धि ननके, 1000 गुना बढ़ोतरी ननके। एम प्राकृतिक गही स्वभाव अनुसार प्राकृतिक गही फल चिअर की आशीर्वाद नेआ लगदम। एम्है फल चिना पत्तर के और आशीर्वाद चिके। दोनों धरम आयोगर गे बढ़िया से आशीर्वाद चिके। जय चाला। बरा भयारो चितरंजन उराँवस की संगे धर्म डहरे। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगा नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगा नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। एड़पा पल्ली नू अम्बर की धर्म डहरेन एका गे। एड़पा पल्ली नू अम्बर की धर्म डहरे एका गे। कुद्दा लगदस पद्द पद्दा, कुद्दा लगदस चाला चाला। कुद्दा लगदस पद्द पद्दा, कुद्दा लगदस चाला चाला। बरा भयारो चितरंजन उराँवस की संगे धर्म डहरे। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगा नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगा नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास।